हम तो गोरमाटी, हम तो भागा सारू लढेवाळ लोक, नानकेसे डळे सारू, कळजे सारू, बुक्का सारू, तली सारू, हडका सारू लढेवाळ लोक, भागा बराबर मळो पण हिस्सो बराबर नी मळो करन लढेवाळ लोक। ही आदत आज छ, हे वात छ। पण बदलते काळेरे माई, बदलते सिच्युएशनेरे माई, हमेन देश पातळी पर सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, भाषिक, वैचारिक, संघटनात्मक, राजकीय तरारो हसाब हमेन हिस्सो मळो छ कोनी, ई विचार कुण करणो? साटा तोडेवाळ, बिल्डिंग खोदेवाळ, कुण करणो? हा? का क्लास 4 करणो, का क्लास 3 करणो? जे लोक विचार कर सकत, जे लोक विचार करेन चाहे, तो वो लोक कोई विचार कररे कोनी। परिस्थिती असो हेगो, गोरमाटी दुसर पावर भी, कल्चर भी खतम हेगो, तीसर पावर छ भाषा, गोर बोली। Through out India जर विचार केदे, गोरमाटी गोर भाषा खतम वेगी छ, गोर बोली खतम वेगी छ। हमार लखणी लखेवाळ लोक गोरमाटीम लखेनी, मराठीम लखच, हिंदीम लखच, इंग्रजीम लखच, म हानू बोलू छु। जना ऊ कच, आपणी वाते तो आपणेन मालम छ बा, पण लोकून कळी चाय। अरे आपणे लोक विचार कररे कोनी, आपणे लोकून सूद छेनी, आपणे लोक वर उदो उदो कररे कोनी, वन जर वजाळे लारे कोनी, हा, तो लोकून कतराई दकाळे काई करलेवाळ छा? तो भा, हमार बोलीरो विचार कररे कोनी। बोली हाळा हाळा मरती छ, जे काई दसेक बोली दकारी छ, वो महाराष्ट्रेर माई छ, तेलंगाणेर माई छ, आणि कर्नाटकेर माई दसेक बोली जीवत रेगी छ। वो भी लखे पढ़े लोक गोरमाटी बोलेनी। गोरमाटी विचार कररे कोनी, गोरमाटी बोलरे कोनी, गोरमाटी बोली हाळी हाळी मरती जारी छ। ई कतो गोरमाटी तीसर वात छ पावर, बोली मरती जारी छ। चौथ वात छ धार्मिक वात। हमारो धर्म कुणसो, हमार वाते काई? लोक केदरी हमेन मुसलमान, हम मुसलमान। लोक करना के सिख, हेगे सिख। लोक करना के हमेन ख्रिश्चन, बणगे ख्रिश्चन। लोक जी काई करना के हिंदू, हिंदू। अरे पण हिंदू काई छ, मुसलमान काई छ, सिख काई छ, ख्रिश्चन काई छ, छ काई? ई समझेरो काम through out India माई गोर कररो कोनी। लोक जेरे सपाटेम सपडागो वोरो बणते छ, अन वंदुर लार लार हिसाते छ। काई लोक जी पंथेम बणा नाके, कोई रामसणी, स्वाध्यायी, आसारामी, सत्संगी, निरंकारी, असे खंडीभर पंथेर माई बणा नाके। हम कुणसे पंथेम जारे छा, कुणसे पंथेर छा, काई कररे छा, कहा कररे छा, कूं कररे छा, येरो भी समण घालेरो काई छेई। हमारो धार्मिक आइडेंटिटी बणी कोनी, न हम जे गोरमाटी धर्म केरे छा, गोरमाटीरो धर्म कुणसो र भाऊ? गोरमाटीरो धर्म र भूकेन बाटी खराणू, तरसेन पाणी पराणू, भुलाडी पड़े जेन वाट बताणू, आसरेन आये जेन सहारो देणू, धोका पतवटा तो कोसा काढणू, आणि गोर गरीबेलो वारी रेणू। ई हमारो धर्म छ। हमारी भुलाडी पड़गी वातेर, धर्मेर वात भी भुलाडी पड़गी। वो भी एक पावर चली गई। रेगी वात साहित्य, तो साहित्य लखेवाळ लोक बोली भी बोलरे कोनी, मराठीम साहित्य लखरे। तो केर हम जो हमारो साहित्य केरो हेगो, कोरी कोरेर साहित्य हेगो, गोरमाटीरो साहित्य बणार बजा, कोरी कोरेर साहित्य बणाय सारू काम।